তিনি आईपीएफटी बीजेपी এবং ত্রিপুরা মোটা যতন কুটুমৈছেন বাইক রেলি খেলাইলেও তিনি প্রার্থীর সমর্থন হবে তিনি বৈরাগী দোকান নিসিমি জলিয়া বাজার জলিয়া স্কুল মাত্র তিনি বাইক রেলি নিবিসিতে তিনি মেসেজ टोटल मेसेज चिनी जे थानसा बीजेपी आईपीएफटी त्रिपुरा मोटा थानसा अमन जों मेसेज नाम আমাদের রেলি আর বেশি सारे 500 टारगेट फाइनाल लोकसभा निर्वाचन नतुयै दिनै पूर्व त्रिपुरानि लोकसभा सममारे अंनाय 26 तारिख एप्रिल विभिन्न केन्द्र खालायो दिनै भारतीय जनता पार्टी बाय संजा त्रिपुरा मोथा आईपीएफटी बाय सापोर्ट खालायजा जे महारानी कीर्ति सिंह देव बर्मा महोदयानो जों गोबां भोट बाय एप्लाइ खालामनाय बागै दिनै 43 कर्म विधानसभानि अंतर्गत जों दिनै जारा बीजेपी कर्मी दंनाय त्रिपुरा मोथा दंनाय आईपीएफटी दंनाय जों त्रिदलीय पार्टीनि जारा युवक दंनाय जों दिनै युव मोर्चानि उद्योग होते जों दिनै अन्तत दिनै 43 करोड़ विधानसभानि दिनै এই बैरागी जवाननि सिमि जों प्राय थानाय यां पार्टी सुदि पर्यन्त जों एवारनेस नाहारमुं मुखा जों प्रसाद जि बाय रेलिनि माध्यमे जों फुनै रोना नायो जे दिनै कर्म विधानसभा जों दाख्लाय जेहेतु आईपीएफटी त्रिपुरा मोथा बीजेपी एक अंजा जों कप्लाय बुट बाय दिनै कैंडिडेट पास खालायनाय दिनै कर्म विधानसभानि होते बिनि बाय जों प्रसाद खायनाय बाय जों दिनै युव मोर्चानि उद्योग होते रेलि खायनाय अंखरखा লাল গোলামি লাল দালালি অনেক কইরাছো মানুষের টাকা লুইটা ফুইটা অনেক খাইয়াছো লাল গোলামি লাল দালালি অনেক কইরাছো মানুষের টাকা লুইটা ফুইটা অনেক খাইয়াছো আরে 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 কংগ্রেস সিপিএম বিজেপিতে আসো এবার খুললাম খুল্লা আরে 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 কংগ্রেস সিপিএম বিজেপিতে আসো এবার খুললাম খুল্লা কংগ্রেস যারা সিপিএম যারা দল করতাছো এসব দল সাইরা তোমরা বিজেপি আসো 25 বছর সিপিএম কংগ্রেস লুটিয়া লাইছে ভোটের সময় এখন তারা জোট পাইতাছে আরে 25 বছর সিপিএম কংগ্রেস লুটিয়া লাইছে তিনি 6 एप्रिल भारतीय जनता पार्टी आचाइमानी दिन जों दिन 6 एप्रिल भारतीय जनता पार्टी प्रतिष्ठान दिवस हिसाब से पालन खाई प्रत्येक विधानसभा पालनते बायरेली चले आईपीएफटी एवं बीजेपी एवं त्रिपुरा मोथा तीनमुखी एकजुट जों जतन ताबो पार्टी आलगाफोना जों प्रत्येक जगह जों थांसा लोब खाइनो जों एकेबारे जयनिंग भावे जों अबनो प्रचार प्रचार चलका শুনলে করে শরীর সনসন ধর্মের পথে দিয়ে মন শুদ্ধ করো আরে আরে আরে
জোট বিজেপির সব ভোট মা মাসিরা বাতলো জোট বিজেপির সব ভোট শ্রমিক কৃষক বাতলো জোট বিজেপির সব ভোট ছাত্র যুব বাতলো জোট বিজেপির সব ভোট ছাত্র যুব বাতলো জোট বিজেপির সব ভোট বলো বলো ভারত মাতা কি জাতি জনজাতি বাতলো জোট বিজেপির সব ভোট জাতি জনজাতি বাতলো জোট বিজেপির সব ভোট বিজেপি মাথায় 50 বাতলো জোট বিজেপির সব ভোট বিজেপি 50 মাথা বাতলো জোট বিজেপির সব ভোট